घणा ही है, लाई धिका ही रात रात तो जाई कठे। क्या लगता थे आपां रे इणला जय बोलणा हीखोड़ा तो हां। इणने गंगानगर पंजाब कानी जावां, बियां ने केवां थे जय बोलो ही कोनी। बे के म्हे क्यांगी बोलां भाई, जय बोलो थे, पीसा लिया हो थे। मैं कियो बात तो हाची है भाई, पैसा लिया है जणे बोलणो ही पड़ी। ए तेरे सागे आया जिका के करसी, सिर फोड़सी और के करसी, लाई धंधो करे आपू आपरो। कोई ढोलकां बजावे, कोई झींझां बजावे, और कोई है डंडिया बजावे, और कोई है मोटोड़ा बाजा बजावे। जय बोलने थाने बुलाया है, थे कद कद बोलो, पण को बोले नी भाई। मैं कियो नहीं हीखोड़ा हो तो भाई एक रात रे खातर होगन ना तोड़्यां ना थारी। अर थारे मांय जे कोई बोलणो नहीं हीख्यो है नी जे, तो एक रात खातर होगन ना तोड़्यां ना। बोलो तो मर्जी थारी है, नहीं जणे कलटावणा आपरी है, को बोले नी भाई। हमें एक जय बाकी है, जिते थे धिकाया। चरण वाळो कुण जाणतो, अरे बीरा छोटो सो एक गाम। मेहर बाई नखतेसरी, ये सिद्ध रो चार कूट में नाम। तो नखत बना रो चार कूट रे मांयने नाम करियो। अर कई नखत बना री छावलियां हुणने रा इसकी है नी, जिकां रे पुराणी छावलियां हुणोड़ी है, बियां ने इतो ही निवेदन है के थे काठी छाती राख्या। क्यां नखत बना री छावलियां गावण आळा तो भायां जिका गा गया नी, बी आदमी रे तो कोई पग री होड ही को कर सके नी। गावो भले ही किता ही, पण भायां जिकी छावली बे गा गया नी, छाती माथे हाथ ही आई घणा रे। के भाई हमें गावो भले ही धिक्को रे है जेड़े नहीं, पण नखत बना री छावलियां बियां रे जेड़ी को बैठे नी भाई। हां, जंजाली आई, अर वास्तव में जंजाली आई। चार कूट रे मांयने नाम करियो, धन्यवाद है हिताराम जी ने। कैसेटां द्वारा नाम करणो दोरो है। आज गांव गांव, ढाणी ढाणी रे मांयने सिद्धां री धाम, अर परचा समुद्रां पार हो गया, अर समुद्रां पार जठे कैसेट होणी है नी, बठे नखत बना री धामां है भायां, लोग सेवा करे। नहीं जणे नखत बना ने जाणतो कुण हो? शुरू शुरू में जिकी टेम नखत बना प्रगटिया, अर छावलियां गावणी हरू करी नी, बी टेम रे मांयने नखत बना रे नाम रो कोई प्रसाद को खावता नी। के कांई ठा कोई पितर भोमियो है, धोखा लेला। पण आज देख लो भायां, नखत बना री इतनी कृपा, ए मेळा लागे नी तो गावणिया लारे को लागे नी भायां, नखत बना लारे मेळा लागे। अर भगतां रो भाव और प्रेम हुवे, अर पुजारी रे माथे विश्वास हुवे सिद्धां ने, जणे भायां मेळा लागे, नहीं जणे मेळा लागोड़ा ने 2 मिनट लागे खिंडावते ने। इरो नाम नखत बना कोनी, रियल में नाम नगद बना है। हाथों हाथ है नगदा नगद, उधार बिल्कुल ही कोनी है। वास्तव में भायां देख लिया, कई कई जगह पुजारी लोभी हो गया तो बठूं नखत बना जगह छोड़ जाई। आज लगदा दे जगदीश भाई ने, जिको बालपणे री अवस्था में ही सेवा झाली, 13 साल री उम्र केने केवे, 13 साल रो टींगर कोई हमझे, पण 13 साल री उम्र में सेवा झाली, अजी तक बना री सेवा कर रिया है। अर कदी के कनो मांग रुपयो लियो कोनी, जिको देवे है, जिको नखत बना जाणे अर भगत जाणे अर बीरी भावना जाणे। देख लो जणे भायां, प्रेम और भाव है जणे भायां इता भेळा होया, नहीं जणे कठे भेळा होणा है। मिनख मिनख आपसरी में को मिले नी। अर टेम एड़ी आई है के मिनखां ने मिलण ही को दे नी आपसरी में। क्यां एड़ी बीमारियां बापरी है, बूंटो बाळे ही कोरोना रो। तो धन्यवाद है नखत बना ने, जिको हिताराम जी रो चार कूट में नाम करियो, नहीं जणे हिताराम जी ने कुण जाणता। अर धन्यवाद है हिताराम जी ने जिको चार कुंट में नखत बना ने पुजाया। तो वे माया तो बायां बियां कने ही रहगी। अर हमें जेड़ी हुवे नी जेड़ी धिकाया। ये आडो गारो देर छाती आडी ढकणी देर धिकाओ नी तो ही धिकाया। बेमाता ढकणियां घड़े जिके ये आडे देवणी घड़े, अर कुंभार ढकणी घड़े जिकी मटकी माथे देवणी घड़े। तो कांई कवि सीता री कल्पना करी है, कांई केवे? हे पन्ना धोरां वाली धरती में। अरे सीता काली रे नागण डोले डोले। अरे काली नागण डोले, ए काली नागण डोले। ये बना बुझ में खड़ड़ा रे गरीब। ये बुझ में खड़ड़ा। जिका म्हारे सागे कीबोर्ड बजावे है, बलदेव भाई राशीसर, हिताराम जी रे हागे 7-8 साल कंटिन्यू कीबोर्ड बजायो। और हिताराम जी अगर कीबोर्ड बजाने में राजी होता तो सिर्फ बलदेव भाई हूँ, और गंज बजावे तो बलदेव ही बजावे। बाकी रा भाई ई टूनां दे है खाली, पण बलदेव जेड़ा पैरवा केहूं ही को लागे नी। अरे आ बात वास्तव में हाची है अर्जुन भाई, के बलदेव जी जेड़ो कीबोर्ड कोई को बजा सके नी, क्यांकि ई हिसाब री, हाची में बता दे के परड़ ई हिसाब री चालती आवे है। आडी चाले टेढ़ी चाले, आडी चाले टेढ़ी चाले, आडी चाले टेढ़ी चाले। हरे तीखो डंक लगावे, अरे तीखो डंक लगावे। दोय कर जोड़, सेठ दोय कर जोड़, बना दोय कर जोड़। अरे कियो माकड़ केवे ओ, अरे दोय कर जोड़, सेठ दोय कर जोड़, बना दोय कर जोड़। अरे कियो माकड़ केवे ओ, अरे कियो माकड़ केवे ओ, धणी म्हारा वचन निभाई सेठ पहलो रे, ये वचन निभाई म्हारो पहलड़ो। अरे बालू रे दावे जरा सुन दावे, दावे, दावे करो। ये संकट कोई नहीं ओ। बना थोरा री धरती रो देवता। अरे उजाळो री धरती रो रे देवता। तो आज रो जागरण एक श्याम नगद बना के नाम और जागण लागे है। उत्तमामदेसर नुए गांव रे माने, अर लालमदेसर रोड रे माथे नगद बना री धाम। अर सिद्धां रा पुजारी, सिद्धां रा सेवक जगदीश भाई नायक, भोला भगत सिद्धां रा, अर बालपणे री अवस्था रे माने सिद्धां री सेवा भोळावड़ी। आज देख लो भाया, 25 साल पुराणी धाम है। अर जागण लाग रही है आज सिद्धां री धाम पर। साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा डीजे साउंड, रिकॉर्डिंग करता ताराचंद भाई सोनी, सिंधगिरू निवासी। अर वीडियो लाइव शूटिंग ओ भी थाने देखण मिलेला यूट्यूब पर, पूरे जागरण रो लाइव वीडियो। गुरु कृपा साउंड, सिंधगिरू, ताराचंद सोनी। अर आज रे जागरण रा मुख्य कलाकार तो देखो, ओ जागरण स्टार्ट ही गुरुदेव सीताराम जी पंचारिया नी करोड़ो, तो ई जागरण रा मुख्य कलाकार तो सीताराम जी पंचारिया ही रेवेला। आदमी खुद जाता रहे, लेकिन बियां री वासना है नी, जिकी अजर और अमर है। और हमेरा कलाकार सीताराम जी पंचारिया रा सुपुत्र भगवान जी पंचारिया, और अठीने अर्जुन भाई सिंधगिरू वाला, ऐ सीताराम जी रा चेला। और कीबोर्ड पर साथ दिया है बलदेव भाई राशीसर, इयां रो हाको भारी है, बहुत ही मीठो कीबोर्ड बजावे, जितो मीठो कीबोर्ड बजावे बी ऊपर कर गावे है। गायकी रा लावा लेवे बलदेव भाई। अरे पैड पर साथ दिया है बलदेव जी रो लाडेसर सुपुत्र सुभाष भाई राशीसर। और झींझा पर अंकल जी सोनलाल जी पंचारिया, सीताराम जी रा छोटा भाई। और रिदम पर साथ दिया है, ढोलक बजा रिया है किशोर भाई, नापासर निवासी। और सहयोग रे माने मनोज भाई पंचारिया ही भेळा है। और सगळा मोटो सहयोग ई पूरी जनता रो है। जिता भी भक्त आज अठे उत्तमामदेसर री धाम पर भेळा होया हो, सगळा रो बहुत बहुत धन्यवाद है। नगद बना थारी मनोकामना बिल्कुल जरूर पूरी करेला। चलो भैया। आछो रोळो मचायो। ज्यां मैं पर ठमे नी, जेड़ो जीवो रोयो है। जय बोलो नखत सिद्ध बना की। मोळ कियां पड़ी है जय में, दोनों हाथ खड़ा कर जयकारो लगाया कर। जय बोलो धूणे रे श्याम की। जय बोलो मामदेसर धाम की। अपने अपने कुलदेवी मात की। हमें पांच भजन हो गया है। अर हेरा में केवे ज्यां पांच भजनां ऊं पियो बीड़ी, 10 भजनां ऊं पाई चा, 15 भजन हुणिया पछे सीधा सीधा जा। पछे कोई मना कोनी। अर सार्वजनिक काम है, एकरे धाम आळा नहीं देवे नी तो जेब में हिलका लो। अर कई कई तो पांच भजन हुणने वास्ते ही आवे के हालां पांच भजन हुण लां और पछे गावण आळो ढंग रो होवे, जणे तो बैठ हुणे अर कठी म्हारे जेड़ा निकल जावे, जणे मुंडो मचकोड़, अठे हमें क्यों रात काळी करां? तो घरे जार कोई रात धोळी करी, रात तो जाए जठे काळी रही, पण के नहीं अठे क्यों रात काळी करां, तो घरे जार धोळी कर ले भाई हमें। पांच भजन हो गया है, अर सिद्धां री छावलियां भळे हुणिया तन मन ऊं, गावण आळा ही आज देख लो, सिद्धां री कृपा है। अर्जुन भाई सिंजगिर वाळा आवड़ा है, इन्ने बलदेव भाई राशीसर वाळा आवड़ा है। अरे इन्ने ई उत्तमामदेसर धाम रो नुवो परचो है जो कोई हुण जाया। नखत बना किसी प्रकार परचो दियो, बाकी ई धाम रा परचा तो अंत अपार है। इत्ता परचा है के जगदीश भाई 10 दिन ही लेर लिखर बैठे नी, लिखने तो वो लिखीजे कोनी, इत्ता परचा है। लेकिन मेन धाम रो परचो है नी जिको आज हुण जाया।